जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। धूप बहुत ज़्यादा है। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप सबके स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने होहू, स्वस्थ अउ मस्त होहू संगवारी हो। त मैं ह आ चुके हों अपन घर। आप मन ह वीडियो देख के जान ही गेव। मैं आ चुके हों अपन घर। घूमना फिरना बहुत ज़्यादा हो गया। हमन अभी लगातार घूमना, घूमना, घूमना ही चलत रहिस हे। आप मन अभी लगातार बाहर वाला ही व्लॉग देखत रहो, घर वाला तो देखत ही नहीं रहो, काबर कि मैं बाहर हों तो व्लॉगिंग तो बाहर ही होत रहिस हे। त संगवारी हो, तभी मैं करत हों अपन नया एक व्लॉग के शुरुआत। त संगवारी हो, अभी शाम के बेरा हो चुके हे। शाम के कितना बजत हे? शायद 4:30 हो चुके हे। त चलो व्लॉगिंग के शुरुआत करथन, अउ बने रहो वीडियो में। अउ सबसे पहली, अगर चैनल में आप मन नवा आए होहू, वीडियो ला पहली बार देखत होहू, त वीडियो ला लाइक कर दुहू, चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, अउ कमेंट अउ शेयर भी कर दुहू संगवारी हो। त चलो बने रहो व्लॉग में। मैं अपन कपड़ा मन ला निकालत हों, काबर कि शाम हो गए हे। अभी ठंड के दिन में थोड़ा लेट से सूखथे कपड़ा मन ह, जल्दी से नहीं सूखे। ये देखे वाला थोड़ा ठंडा ठंडा भी लगत हे, सूख चुके हे, लेकिन थोड़ा ठंडा हो जाथे कपड़ा मन ह, काहे। त चलो कपड़ा मन ला निकाल लेथों मैं अपन सब मन। बने रहो व्लॉग में। ए, सूर्यांश, सूर्यांश, सूर्यांश के साथ वीडियो बनाऊंगी। या देख, सूर्यांश अपन दादी करा, अपन परदादी करा खेलत हवे ना सूर्यांश, है ना सूर्यांश? कैसे साइकिल चला रहा है सूर्यांश? साइकिल चला रहा है क्या? ई, सूर्यांश 3 महीने का हो गया है ना बाबू? सूर्यांश ह 3 महीना के हो चुके हे, अउ जब ये 2 महीना के रहिस तभो मैं वीडियो बनाए रहूँ, लेकिन अभी तक तो अपलोड नहीं होए। अब इही में वो 2 महीना के ला भी लगा दूँ, अउ अभी तो सूर्यांश 3 महीना के हो गए हे। ये आजा, आजा, आजा बाबू, आजा, टाटा। ओ, सूर्यांश को कैसे देखा सूर्यांश एकदम। सूर्यांश बड़ा हो गया, सूर्यांश बड़ा हो गया, सूर्यांश बड़ा हो गया। सूर्यांश अभी 3 महीना के हो गया ना सूर्यांश। रेंग डरबे का सूर्यांश, ते रेंग डरबे का? देखो, देखो सूर्यांश, ये सूर्यांश। डिगा, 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 डिगा। टाटा बोल दे। संगवारी हो, त ए वीडियो ह 1 महीना पहिली के हरे, जब बाबू 2 महीना के होए रहिस हे। अभी बाबू 3 महीना के हो चुके हे। त चलो वीडियो के मजा लेवो आप मन ह। देख सकथो एकर नौटंकी चलत हे बाबू के। बाबू, ये शना, कैसे कर रहा है बाबू? फोटो शूट हो रहा है क्या बाबू का? ऐसे हो जा बाबू, ऐसे हो जा, ऐसे हो जा। अभी तो 2 महीने का हुआ, पलटी मारने सीख गया। देख लो कैसे बाबू को, सूर्यांश बाबू के फोटो शूट होवत हे। अब सूर्यांश 2 महीना के हो चुके हैं। Cutie cutie, cutie cutie, photo खिंचा रहा है बाबू, फोटो खिंचा रहा है। जो बुचू, बाबू फोटो शूट होवत हे, बाबू खेल रहा है, खेल रहा है। सूर्यांश, सूर्यांश, सूर्यांश बाबू फोटो खिंचात हे। सूर्यांश बाबू ह कतना खुश होके। त संगवारी हो, चलो सूर्यांश के फोटो शूट ला त आप मन देख डरो, 2 महीना के साथ अउ 3 महीना एक साथ, दोनों वीडियो एक साथ रही मेमोरी टाइप से। त चलो आगे व्लॉग में बने रहो अउ वीडियो के मजा लो आप मन ह। तभी मैं बनात हों जगह चाय, चाय के साथ अउ कुछ बनाहूँ, कुछ तलबो खाए बर। त चलो पहली चाय शायद बन चुके हे, चाय शायद बन गए, देखो चाय बन गए। तो कुछ, रे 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 रे, अभी मैं तलत हों, ये जो वाला मुरकू है ना, एला मैं तलत हों। कुछ खाए के मन करथे शाम को, तो चलो तलथन। तेल बहुत ज़्यादा गरम हो गए, थोड़ा कम कर देथन। देखो, ये दे, एला तल। तेल में गरम होके हे होवे। फाइनली मैं तल डरे हूँ, ये देखो। एदे तला गे सबो, सबो तला गे। मतलब थोड़ा से बस तले हों एदे, ज़्यादा सारा नहीं है, बस थोड़ा से है, खाए पूरतिन सबके थोड़ा थोड़ा। त अभी मैं चाय पीहूँ अउ कुछ स्नैक्स खाए के मन करथे ना इतना टाइम। तो चलो, ये देखो, ये हरे कर कुसुम भाजी हरे, कुसुम भाजी ना, कुसुम भाजी हरे हो। अब मैं पियत हों चाय, चाय अउ थोड़ा से देखो। वो दोनों तो आपस में बात ही नहीं करेंगे। वो तो एक दूसरे को देखेंगे भी नहीं। नहीं, नहीं। नल। अभी रात हो चुके हे संगवारी हो, अब अभी बनत हे खाना, खाना पीना। अभी चावल नहीं बने, सब्जी बनने वाला है, चावल बनने वाला है, सब्जी बन चुकी है, बस बंद करना है ना, सब्जी पूरा हो गया, धनिया पत्ती डाल के। तो रात के 8 बज चुके हैं, 8 बज चुके हैं और ठंड बहुत ज़्यादा लगत है, तो करा में आगी तापत रहे ना, ठंडी ठंडी कू कू। तो चलो खाना पीना बनाथन। चावल अउ सब्जी ह तो बन गे हे, अभी बनत हे रोटी। चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखा देथों, रोटी बनत हे संगवारी हो। त चलो संगवारी हो, रोटी ला बना लेथन, अउ आप मन ह वीडियो में बने रहो लास्ट तक, लाइक कर दे करो। आथो वीडियो ला देख के बस मत जाए करो, लाइक भी कर दे करो, बहुत मेहनत रथे। देख सकथो, खाना बनात बनात एक हाथ में कैमरा अउ एक हाथ में अपन काम ला संभालना थोड़ा मुश्किल रथे, तभो ले हर जगह ट्राईपॉड काम नहीं आए, कुछ जगह में अपन हाथेच ह काम आथे, ज़्यादातर तो अपन खुद के हाथेच ह काम आथे ट्राईपॉड ह। तो अइसने अउ जगह माँ ह रोटी ला बेलत हे, ओदे आप मन ल दिखात हों मैं ह, अउ एती मैं ह सेकत हवों। त हाँ, मैं कहत रहूँ कि हर जगह ट्राईपॉड काम नहीं आए, हाथ ही ये काम आथे। त आप मन ह बस एक ठन अंगूठा टक लगा के चल दे करो लाइक करके, बस आप मन ला कुछु मेहनत नहीं है, बस लाइक करना है। लाइक से हमन ला मोटिवेट मिलथे, हमन ला खुशी होथे, अउ ओकर से ज़्यादा कोई फायदा नहीं होय संगवारी हो। हमन ला बस खुशी मिलथे कि हमर वीडियो ला आप मन ह लाइक करे हो, पसंद करे हो करके। त एदे रोटी ला मैं बनात हों, ओकर बाद सब कोई बर निकालहूँ खाना, ओकर बाद हमन सब कोई खाबो खाना। रात तो वैसे बहुत हो चुके हे, त वीडियो में बने रहो संगवारी हो, अउ बिना स्किप करे देखे करो, स्किप भी मत करे करो, बहुत मेहनत से बने रथे एक एक सेकंड के वीडियो हा। त चलो वीडियो के मजा लेवो आप मन हा। और खाना निकल चुके हे, रोटी चावल सब्जी सब्जी। त चलो खाना खाथन अब। त संगवारी हो, अभी खाना पीना पूरा बन चुके हे, सब कोई खाना खाए बर बैठ गे हे। अब हमू मन खाबो खाना पीना। अउ अभी रात के 9:30 बजत हे, अउ बाहर में बहुत ज़्यादा ठंडी लगत हे, अउ इतना ठंड में मैं ठंडा ठंडा पानी से मुंह धो के आ गयो। एकदम बहुत तरीका से ठंडी लगत हे मोला, चेहरा एकदम ठंडा पानी से धोहों त, गरम पानी से धोतेंव तभो ठंडा लागतिस, लेकिन अउ ज़्यादा ठंडा लगथे गरम पानी से तो बाद में। त अब मैं खाना खाहूँ। त संगवारी, मोर आज की वीडियो यहीं तक रहिस, छोटे से मैं आप मन बर बना दे हों। कैसे लागिस तेला कमेंट करके बताहू, लाइक कर दहू, शेयर कर दहू, कमेंट कर दहू, और चैनल में नवा ही त सब्सक्राइब कर दहू। त चलो संगवारी हो, मैं काली मिलहूँ नवा ब्लॉग के साथ, तब तक के लिए हमला विदा दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, टाटा।